मौलाली मुश्किल कुशा शेर खुदा करबुल्लाह वजहुल करीम हसनैन करीमैन जे बाबे फरमायो। एक दफे कहे पूछो तो सुना अली दे खबर अल्लाह जो महबूब जे उम्मत सां छा रवैयो रहंदो। सोने अलीउल मुर्तजा शेर खुदा मुरकदे फरमायो त जेकॾहिं खुदा खे पंहिंजे महबूब जे उम्मत खे जहन्नम में मोकिलण जे हुजण जो इरादो हुजे हां त न उन्हनि खे रमज़ान जो महीनो ॾे न उन्हनि खे सूरह इखलास ॾे। अलीउल मुर्तजा सुने फरमायो अल्लाह जी ज़ात बाबरकात खे कतान पंहिंजे महबूब जे उम्मत खे जहन्नम में साड़ण जो इरादो नाहे। इन करे मुझे रब्बुल आलमीन पंहिंजे महबूब जे उम्मत खे रमज़ान जो महीनो भी अता फरमायो, सूरह इखलास भी अता फरमाई। ऐं मुंहिंजा दोस्तो हे भलारो महीनो जहन्नम खां छोटकारे जो महीनो। अल्लाह रमज़ान पंजन हरफन जो मुखफ़िफ़ा। रा जी माना रज़ाए इलाही हासिल करण, मीम जी माना मोहब्बत इलाही हासिल करण, अलिफ जी ज़ाद जी माना ज़मानत खुदाबंदी हासिल करण, अलिफ जी माना है उल्फत इलाही हासिल करण, ऐं नून जी माना है नूरे मारफत अल्लाह जो क़ुर्ब हासिल करण। पर इहो थींदो कॾहिं? घणा हरफन रमज़ान में? गाला गाला घणा आहिनि? पंज। पंजन खे तॾहिं पहुचंदे जॾहिं चैन सां प्यार कंदे। पंजन खे तॾहिं पहुचंदे जॾहिं चैन सां प्यार कंदे। हो कीअं? जेसिताईं फ़कीर न थींदे तेसिताईं यार जो विसाल मिलण मुश्किल। फकीर थियण जे लाइ फकीर में लफ्ज़ चार थई। फे जी माना थई फिक्र कर, काफ जी माना थई किनायत कर, या जी माना थई यकीन रख, ऐं रे जी माना थई रज़ा में राज़ी रह। फकीर थी यानी चैन सां प्यार कर। जॾहिं चैन सां प्यार कंदे पो पंज नसीब थींदे। जॾहिं चैन वारो थिए पंज मिली वई त पोइ इन्हनि पंजनि में वरी उहो जेको राज़ आहे, उहो राज़ कहिड़ो आहे? फ़कीर त थिए, रमज़ान जो महीनो त मिले, पर रमज़ान जे महीने में वरी उहा असीम घड़ी आहे। उहा घड़ी घणा दफ़ा क़ुरान में 3 दफ़ा आई आहे। 3 सां प्यार कर तॾहिं चैन जो क़ुर्ब हासिल। मुंहिंजा दोस्त हे अल्लाह जो निज़ाम आहे। 1 2 3 4 4 न गण पंजन ताईं पहुचंदे कोन पहुची सघंदे। तू चओ 1 2 3 5 दुनिया चवंदे चरियो थियो हई छा? ईअं नाहे। 1 2 3 4 बाद में 5 थई। हे खुदा जो राज़ आहे। हे हिकिड़ो न्याज़ रियाज़ जूं ॻाल्हियूं आहिनि। चैन सां प्यार करण वारो पंजन जे प्यार ते पहुचंदो। जॾहिं अॻिते वध 6 7 8 9 10 11 12 जेकॾहिं को चवे त मां 11 वारे सां प्यार नथो कयां पर 12 वारे जो आशिक़ आहे, चईस कूड़ो ई ख़बरदार थी, कूड़ थो। जेकॾहिं चवे मां पंजतन पाक जो हुबदार हां पर चैन सां प्यार न आहे, चेस कूड़ थो हणी, फ़कीर ग़लत थो चवी। पहिरीं 4 थींदा बाद में 5 थींदा। पहिरीं चैन सां प्यार कर पोइ तोखे 5 मिलंदा, ऐं जॾहिं मथे हलंदे पहिरीं 11 वारे सां प्यार कंदे पोइ 12 वारो तोखे मिलंदो। मुंहिंजा दोस्त अज़ीज़ हे भलारो महीनो आहे। हिन भलारे जो महीने जूं रहमतूं बरकतूं हासिल करण जे लाइ अफ़सोस आहे 1/2 कलाक मुंहिंजो मथे थी वियो। छो त हेॾे ऐं पूरी अलाए केतिरी मेहनत करे 2-3 ॾींहंनि खां तक़रीर लिखी आयो त साल गुज़री वियो आहे। साल खां पोइ था वञूं फुलनि में, अॼु वञी का तक़रीर कबी। ख़ुदा थो ॼाणे पना जीअं पिया आहिनि तीअं पिया आहिनि। तव्हांजे तरीक़ेकार अहिड़ो अजीब करे छॾियो, अलाए किथां खां काॾे पहुची वियासीं। बसि दिलि चाहियो त जेकॾहिं अॼु हिकिड़ो ई जुमिलो असां फ़क़ीरनि वारो इहो असां तव्हां जहिड़नि महबूब दोस्तनि उन जे मथां अमल करे छॾियो त इनशा अल्लाह ताला वरी 29 जी राति मलालनि में दिलि खोले कचहरी कंदासीं। छो त मुंहिंजा दोस्त अज़ीज़ पिरीअ सां प्यार करण जे लाइ यादि रखी छॾ, पहिरीं पंहिंजनि सां प्यार कर, पंहिंजे बच्चनि सां प्यार कर। वरी थो चवां पंहिंजे बच्चनि सां प्यार कर। ईअं न सोच त घर वारी हीअं, ख़ुदा जा बाना तुंहिंजी त घर वारी आहे पर कंहिंजी त अमड़ बि आहे। तुंहिंजे लाइ त ज़ाल आहे पर कंहिंजी त अमड़ बि आहे। कंहिंजे लाइ त उन जा क़दम जन्नत जी हैसियत रखनि था। तू इहो छो थो भुलिजी? तुंहिंजा बच्चा जेके तुंहिंजे घर वारीअ खे पंहिंजी अमड़ जे हैसियत में उन जे क़दमनि में चुमनि था, जन्नत करे, तू उन्हनि
बच्चन जे सामो पांजे घर वारी जी बेइज्जती तो करे हैफ आहे तुझे हाल जे मथा सठो इंसान नहीं जो पांजे बच्चन जी बेइज्जती तो करी तू पांजे बच्चन सा प्यार कर त मुझो महबूब तो सा प्यार करे खैरुकुम खैरुकुम ले अहलीही व अना खैरुकुम ले अहली मुझे आका फरमायो पांजे घर वारन सा भलो वर्ता कयो मां मुस्तफा तमा सबनी का वधीक पांजे बच्चन सा भलो तो हला पहरो हक पांजे बच्चन जो थई पहरो हक पांजे बच्चन जो थई पांजे बच्चन सा सुहणो वर्ता कर पांजे घर वारी के इज्जत दे इज्जत जे निगाह सा दिस पांजे न्याणन के इज्जत दे अबे अमड़ जी त को मिसाल ही कोने को उन जे कदमन में किरी पो उन का पो पांजे पाड़े सा सुहणो वर्ता कर पांजे अजीजो अकारब सा सुहणो वर्ता कर पांजे मिटन माइटन सा भलो हल के जो हक न खा के तकलीफ दे न दे के खुशी न थो दई सकी त के तकलीफ छो थो दी भला जे के तू दई न थो सकी त के जो खाई छो थो याद रखी छद फमयअमल मिसकाल ज़र्रतिन खैरन यरह व मन यअमल मिसकाल ज़र्रतिन शर्रन यरह मिसकाल जे ज़र्रे जेतरो भी अल्लाह माफ न कंदे अगर के जो हक खादो थई त के जो हक न खा न थो दई सकी माफ करा कोई हर्ज कोने को पो जडे इहे सभई गालियो गाल त नडड़ी आ न इन भलारी रातन में ओए केड़ा बदनसीब हन जन जी दुआ कबूल न थींदी आ हेड़न भलारन रातन में भी टे बदनसीब हन जन जी दुआ कबूल न थींदी आ केड़ो एक जको मुस्तकिल शराबी हुजे जको मुस्तकिल शराब के पांजी ग़िज़ा जे हैसियत में इस्तेमाल करे उन जी दुआ कबूल न थींदी छो शराब मुंह का अंदर वींदो आ ईमान निकरी परे थींदो आ नंबर 2 ओहो बदबख्त जेको जीजल अंबड़ कुराड़ी हुजे ऐं उनके राज़ी न करे सके उनके बदबख्त चवंदासीं जन्नत हुन जे घर में आ सॼो ॾींहुं वेठो कुरान पढ़े वेठो हज करे उम्र जेको वणेसि वेठो करे कुछ न थींदुसि जेते जीजल अंबड़ के राज़ी न करे कुछ न थींदुसि सॼी जिंदगी सॼो शहर खैरात करे छॾे मिल्कियतूं अरब खरब खैरात करे पर जे जीजल अमड़ के नाराज़ तो रखे इन जी काई इबादत कबूल काने इन जी काई दुआ कबूल काने वनी अमड़ जीजल के राज़ी करे टियों व्याज खो जेको व्याज खाइंदो होजे सरेआम अजकल त अल्लाह रहम फरमाए व्याज खोरन व्याज के इए रोजी करे कमाइण शुरू कयो आ वरी डाढो खायो पियो सरे आम व्याज खायो पियो वरी मस्जिद में चे नमाजूं पे था पढ़न वरी टिकट भरायो सिधो मके मदीने जण त हुनन के याद रखी छद व्याज खोर याद रखी छद जेस तई व्याज खाइण न छडी दे तेस तई तुजी दुआई कबूल न थींदी ए मुझे आका जो फरमान व्याज खाइण छद व्याज खोरी का परे थी छो त व्याज ओहो खाइंदो आ जेके खुदा ऐं मुस्तफा ते यकीन न होंदो आ ओहो व्याज खाइंदो आ त मुझा दोस्त इहे बुनियादी शरीयत जा मसला हन खुदा जे कुर्ब जे रुकावट जो इहे ज़रियो हन इन रुकावटन के खत्म कर पो ॾिस त यार कीअं थो मिले हींअर सॼो ॾींहुं दुरूद पे थो पढ़ी जेकर इहे कमियूं कोताहियूं खत्म करे पोरगी हिकड़ो दफ़ो दुरूद पढ़ंदे त मुझो पीरी तोखे जी जी करे चवंदो मुझा दोस्त पांजे अंदर के साफ रखी करे पो यार सा कचहरी कर त मुनासिब लगे न तो पांजे महबूब जे अचण जे ला खुदा तरस थी बुधा ई नंढड़ा सादा मिसाल शहरी माण्हुनि खे त न ॿुधाइण घुरिजनि चवंदा हे चरियो फ़कीरा तुंहिंजो महबूब जॾहिं तूं हुनखे दावत ॾी तुंहिंजे सहन ते अचे तूं केतिरो सहन सिंगारींदो आहीं छा तो कॾहिं क़बूल कयो आहे त तुंहिंजो महबूब उन सहन ते अचे जिथे गंद पियो हुजे खुदा तरस जी फैसलो कर न सच्चाई के कबूल कर छा तुझे दिल करे यो कबूल कयो आ त तुझो जेके तू महबूब थो चवी जे जे सिक में सिकी थो वो अचे त तुझे सहन ते गंद पियो होजे तुझू खटियूं गंदियूं लगी पई होजन तो वट सुफा सेट न होजे छा तुझी दिल कबूल कंदी हर किस न सोचींदे त मां ओड़े पाड़े मो ओधारा वठी भी सहन सिंगारिया मुझो महबूब अचे त खुश थी वजे ई आहे या न दुनिया जे महबूब जे ला सहन सिंगारी ऐ मुझे मदीने वारे घोट जे अचण जे ला सहन न थो सिंगारी छा मुझे आका जी तुझे आडो एतरी भी हैसियत कोने जो दुनिया जे महबूब जेतरी हैसियत भी मुझे महबूब के न थो दी
मुझो महबूब तुझे न ज़ाहिरी सहनन ते कोन ईंदो, मुझो महबूब हिन सहन में ईंदो आ। मुझो महबूब हिन जगह ते ईंदो आ। हिन मां गंद कढ, हिन मां पलीती दूर कर, खबस दूर कर, उन पिरीअ सां प्यार कर, पोइ सॾड़ो कर त ॾिस मुझो महबूब तोखे जीव जीव कीअं थो चवे। सॾड़ो करे त ॾिस, पिरीअ सां प्यार करे त ॾिस, अल्लाह जो इश्क रखी त ॾिस। जेकॾहिं मुंहिंजो ख़ुदा रब्बुल आलमीन मुझे महबूब के आखिरी नबी न बनायो अथई, जवाब ॾियो दा। ॿुधा मुंहिंजो जेकॾहिं तो वटि 4 पुट रहनि, तुंहिंजी जेका ई मिल्कियत आहे टिन खे ॾेई थो छॾी, बाक़ी जेका तुंहिंजी बाक़ी मिल्कियत बचे थी, जॾहिं तो वटि आहे ई हिकिड़ो त उनखे ॾींदे, कंहिं ॿिए खे ॾींदे? ॻाल्हि कंहिंखे ॾींदे? जेको आखिरी पुट उनखे ॾींदे न। ख़ुदा तमाम अंबिया अॻु में आंदा, उन्हनि खे नेमतूं अता कयूं, उन्हनि जूं उम्मतूं आयूं, उन्हनि खे नेमतूं। हाणे जेकी कुझु आहे कंहिंजो आहे? मुंहिंजे महबूब मदीने वारे मीर जो आहे। आखिरी नबी त उहो आहे न। हे दुनिया जूं तमाम नेमतूं मुंहिंजे महबूब जे उम्मत जे लाइ आहिनि। छा तूं असां हुज़ूर जा उम्मती न आहियूं छा? हे सभु कुझु तो असांजो आहे, पर तॾहिं आहे जो तूं असां महबूब जा थियो त हे तो असांजो। बेफरमान औलाद खे तूं ई बेदखल करे छॾींदे त मुंहिंजे मिल्कियत में तुंहिंजो कोई हिसो न आहे। बेफरमान बच्चो आहे, हिन जो कोई वार विरासत में हिसो न आहे। जॾहिं तूं ई पंहिंजे बच्चे खे बेफरमान खे बेदखल करे थो छॾी त पोइ ख़ुदा मुस्तफ़ा जे मथां मयार छो थो ॾी? पर उहे बेदखल तोखे नथा कनि, उहे चवनि था जहिड़ो आहीं तहिड़ो हली आ। ओ मुंहिंजा दोस्त, मुंहिंजे महबूब सां प्यार कर, मुंहिंजे महबूब सां नींहं ला। ऐं नींहं लाइण जो इहो ई तरीक़ो आहे। पोइ तूं राति जो थोरो हिसो जाग, हूअं तूं 7 ई रातियूं जाग, हूअं 1 कलाक जाग। इंशा अल्लाह ताला तुंहिंजे नियत में सच्चाई हूंदी, निंड पियो हूंदे, मुंहिंजो पिरीअ चयो थारी दई फ़क़ीर उथी अचे ही वंड वठ। महबूबा उथारी दई उथी ही वंड वठ, फ़क़ीर तुंहिंजो वंडा उथी वठ। पर जेकॾहिं सहन खे नथो सिंगारी, पोइ मुंहिंजा दोस्त भले सॼी राति पियो जाग, कोई फ़ाइदो कोन्हे। मां बाहूं ॿधी सॼी जमायत खां माज़रत कंदुसि। मुझी गाल कंहिं दोस्त ते नागवारा गुज़री हुजे, कंहिंखे तकलीफ़ थी हुजे, ख़ुदा रा मूंखे माफ़ फरमाइजो। ख़ुदा जो कसम ज़ाती तौर ते मां कंहिंखे तनक़ीद जो निशानो न बनायो आहे, लेकिन जेको मुंहिंजे दिलि चयो, जेको मूंखां ख़ुदा चवरायो, उहो मूं तव्हांखे हक़ ऐं सच बयानु कयो आहे। मूंखे बि दुआ कयो त अल्लाह जी ज़ात मूं मिस्कीन खे बि जेको कुझु चयो आहे उन जे मथां अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात। बाक़ी सहरो इफ्तार, बाक़ी जेके सहरो इफ्तार आहिनि, अल्लाह जी ज़ात बाबरकात तव्हां असांखे पंहिंजे बचड़नि सां गॾु नसीब फरमाए। इन नियत सां त ज़िंदगीअ ते कोई भरवसो न आहे, ज़िंदगीअ ते कोई भरवसो न आहे। दोस्त अॼु फलाणो वियो, कल्ह फलाणो वियो, इहो मैसेज थई, तयारी कर, तयारी कर। तैयार बीठो अथई, ख़बर तंहिं महिल पवंदी जॾहिं मथो अचे बीहंदई, ऐं मोहलत कोन मिलंदी, मोहलत कान मिलंदी। पोइ जॾहिं मोहलत मिलण जी गुंजाइश ई कोन्हे का, जहिड़ी बेवफा यार सां यारी छो थो रखी, जेको हुजे ई बेवफा, उन बावफा पिरीअ सां प्यार कर। इंशा अल्लाह ताला मुंहिंजो ख़ुदा मुंहिंजे महबूब जे सदके बेड़ो पार फरमाए छॾींदो। आयत जो तर्जुमो बि इहो ई हुयो, अलम यअनि लिल्लज़ीना आमनू अन तख़शअ क़ुलूबुहुम लिज़िक्रिल्लाह। मुंहिंजो अल्लाह पंहिंजे ॿारनि खे चवे थो, ऐं ईमान वारो, छा अञा तव्हां जूं दिलियूं, छा अञा तव्हां जूं दिलियूं गुनाहनि मां ड्रो कोन कयो अथनि? अञा बि मां अल्लाह जा ॾोह झुकण जे लाइ तयार न आहिनि? छा अञा बि तयार न आहिनि? हिकिड़ो अशरो रमज़ान जो गुज़री वियो, रहमत वारो ॾहो वियो हलियो, मग़फ़िरत वारो ॾहो वियो हलियो, जहन्नम खां निजात जो ॾहो शुरू थियो आहे। अञा बि असां जूं दिलियूं अल्लाह जा ॾोह नथियूं झुकनि, आख़िर कॾहिं झुकंदियूं? इहो वॾो सवाल थई। इन सवाल ते गौर कर, पंहिंजे कल्ब खे मुंहिंजे सोहणे रब्बे करीम जा ॾोह झुकार, मुंहिंजे महबूब मुस्तफ़ा जे इश्क खे पंहिंजे सीने में जगह ॾे, दुनिया खे ॾेखारण जे लाइ न। मां तोखे यकीन सां थो चवां त मुंहिंजा दोस्त, मुंहिंजा दोस्त, मुंहिंजा दोस्त, अल्लाह जे वलियनि जो कलाम ॿुध के वेझड़ा बि दूर के दूर बि ओॾा सुपरी, के चढ़नि न चित ते, के विसरनि न मूर, जीअं मेह कुंढीअ पूर तीअं मूं सीबाणा सुपरी। मक्के मदीने में वेही करे बि माण्हू महरूम रहिजी विया।
पर जंगलन में वेही करे पंहिंजे पिरीअ जे प्यार सां आबाद थी विया। ॻाल्हि कहिड़ी हुई, शइ कहिड़ी, इहो नीह जो नातो आहे, इहो नातो गंढ, इहो कनेक्शन मिला। ऐं इहो कनेक्शन पाण ई कोन मिलंदी, इहो कनेक्शन तॾहिं मिलंदई जॾहिं कनेक्शन वारनि सां पंहिंजो कनेक्शन मिलाईंदे। तू सोची थो पियो यार हाणे हेतिरा साल थिया आहिनि, शराब किथे छॾींदुसि, व्याज खाई खाई किथे छॾींदुसि, चरिया बिल्कुलु छॾे वेंदे। इहे सभु आदतूं निकिरी वेंदियूं, पर तॾहिं निकिरंदियूं जॾहिं इन कपिड़े खे कंहिं साफ़ पाणीअ सां धोइण जी कोशिश कंदे त साफ़ थींदो। उहे अल्लाह जा कामिल वली अथई, मुझे महबूब जे दीन जा वारिस अथई, मुझे पिरीअ जा नाइब अथई। उन्हनि सां हमनशीनी अख्तियार कर, उन्हनि जे कुर्ब में वेह, उन्हनि सां प्यार कर, उन्हनि जे सोहबत में वेह। इंशा अल्लाह ताला ये तुंहिंजी दिलि धोपी वेंदी, गुनाहनि खां आज़ाद थी वेंदी। पोइ जेके अॼु मां थो रड़ियूं कयां तोखे सम्झ में नथियूं अचनि, सुभाणे उहे तूं रड़ियूं कंदे। छो त मुंहिंजा दोस्त जेको माण्हू इहो सोचे निकिरंदो आहे त माण्हुनि खे हर सूरत में मूंखे ही सम्झाइणो आहे, माण्हुनि खे हर सूरत में मूंखे हिन ॻाल्हि ते अमल कराइणो आहे, उहो बेवकूफ़ आहे। उन जे हथ में कुझु बि न आहे, सिर्फ़ मुंहिंजो ज़िमो हो, मूं पैगाम हक़ तव्हां ताईं पहुचायो, बाक़ी मुंहिंजो ज़िमो न आहे। बाक़ी जंहिंजो ज़िमो आहे हू पाण ॾिसी ऐं ॿुधी रहियो। मूं पंहिंजो हक़ अदा कयो, मूंखे पाण खे सुरखरू थियणो आहे पंहिंजे पिरीअ जे दरबार में। सुभाणे मुंहिंजो महबूब ईअं न चवे त ओ फ़क़ीर हेतिरा दफ़ा पंहिंजे दर ते घुरायो में, चंद माण्हू ॾिसी करे नफ़्स जो ग़ुलाम थी विए, उन्हनि जे ख़्वाहिशनि खे ॾिसी करे उन्हनि खे राज़ी कई, उन्हनि जे आॾो उन्हनि वारा ढंग ऐं रंग अख़्तियार करे छॾी। मां मुस्तफ़ा जो पैगाम विसारे छॾी। इहा मयार मूंखे न सुहे, मां न चाहियां मूंखे पिरीअ जी मयार मिले। मां इहो चाहियां मां उहो सभु कुझु ॿुधायां जेको मुंहिंजे पिरीअ जे दरबार मां मिलियो आहे। ता त पंहिंजे पिरीअ जे दरबार में वञा त कंधु खणी चवां मुंहिंजा पिरी मूं तुंहिंजो पैगाम पहुचायो, हाणे तुंहिंजी मर्ज़ी आहे। मुंहिंजा दोस्त अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात, मूं गुनाहगार जो चवण तव्हांजो ॿुधण बारगाह रब्बुल इज़्ज़त में क़बूल फरमाए। अल्लाह ताला जी ज़ात बाबरकात तरफ़ैन खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। रात 12:30 थी विया आहिनि। जेकर अञा बि मौलूद पढ़ंदासीं त पोइ अधु कलाक पहिरीं मूं छाला चयो त दा टाइम जो क़दुरु कयो। पोइ त सभई चवंदा फ़क़ीर पाण बि तहिड़ो, पाण वरी कहिड़ो चङो, पाण बि 12:30 थी विया, उन खां पोइ अते पियो मौलूद पढ़ंदो। इंशा अल्लाह ताला ज़िंदगी रही त वरी कंहिं ॿिए साथ में पढ़ंदासीं। अल्लाह ताला तव्हां सभिनी खे आबाद करे, अल्लाह ताला ख़ुशि रहे, तव्हां ख़ुदा तव्हां मां ख़ुशि रहे, तव्हां ख़ुदा मां ख़ुशि रहो। बसि हिन नंढड़े शहर सां गॾु मैं सो जाऊं या मुस्तफा कहते कहते, मैं सो जाऊं या मुस्तफा कहते कहते, खुले आँख सल्ले अला करते करते, खुले आँख सल्ले अला करते करते, तेरा नाम लब पर खुदा दिल के अंदर, खुदा दिल के अंदर, यूं ही जिंदगानी गुजारा करूं मैं, गुजारा करूं मैं सो जाऊं या मुस्तफा कहते कहते, खुले आँख सल्ले अला करते करते। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।